जय जोहार संगवारी हो। तो आज मैं पूनम फेंकू के एक लॉन्ग वीडियो लेके आए हूँ। पूनम फेंकू के वीडियो तो वैसे ही मशहूर है। तो एमएस कॉमेडी, जो एमएस कॉमेडी शो करके एक चैनल है, ओकर वीडियो बहुत सारे मैं डाले हूँ। ये महेंद्र कॉमेडी की चैनल है, मतलब चैनल उन्हीं के है, अलग अलग चैनल खोल के रखे यूट्यूब पे, तो ये अलग चैनल से है, महेंद्र कॉमेडी। चैनल के ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, वीडियो के ओरिजिनल लिंक भी डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुम चेक कर लेना। तो चलो वीडियो शुरू करते हैं। वीडियो के शीर्षक है मया के मड़वा। तो चलो वीडियो देखना और वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करना। 3 महीना हो गे, बहू ला अभी तक ले लाए नहीं हे। मैं ह सब काम बुता ला करव, नौकरानी जो ना घर के, शादी मन ह हो गे, तभो ले अभी तक ले बहू ला ला के नहीं बैठा रहे घर म। 3 महीना हो गे हवय। रोज के देखत ही खराखी मन म तको नहीं हो जात, कुछ कहीं। कहत कहत तो मैं एकदम से थक गया हूँ, लेकिन वो अरे, का हो गे तोला वो? का हो गे तेला बता, तो कुछ नहीं जानत हस का? का कचर कचर करत हस? अच्छा, अब मैं कचर कचर करत हूँ, है ना? कुछ बात करता है, जानबे नहीं करत हस। जब जानत हस, बहू हमन 3 महीना बैठाए हन, त घर में लेके नहीं आ सकत हस, जब बिहाव हो गया त ओखर। त पुरखा ल जानत हस कि 6 महीना के पहिली बहू ल घर में लाए नहीं जाए, जानत हस कि नहीं? बहू ल कै महीना बाद ला रहे हो, नहीं जानत हस का तैं? वाह रे तोर पुरखा, मैं तो खुद नहीं आना चाहत रहूं, तेखर ले मैं 6 महीना में आए, समझे? अब जानत हस जुग जमाना आगू बढ़ गए कहिके, त काबर बहू नहीं लात हस, तेला बता तो। जेन ह खानदान म पुरखा से चलत आत हे, हाँ? चीज ल मैं ह जानत हस, मैं देहे के नहीं करंव। मैं तोर ना पुरखा उरखा नहीं मानव, जाने? होशियारी मारत हस तेन तहाँ। अगर तोर पुरखा ह बोल के गरीबी सही बात है। भात बासी नहीं खाना है कहिके, इसने नहीं है सन्यासी बन के कहिके, त का तैं मान लेतेस, हैं? देख डोकरी, तैं कुछु नहीं जानस ना, त तैं लपर लपर मत करे कर। आज जाबो, बहुत दिन हो गए, देख ना, हैं? बिल्कुल मानना चाहिए। यार भौजी ला 3 महीना रुक जा रे, 3 महीना निकलबे करत हे, कत्ता टाइम निकलही गऊ। दिखत तो नहीं है। माना माँ कसम बाबू में लुका लुका खात हूँ, जिन दिन बाबू कहूँ जान डरही ना, नगद ले मारही रे भाई। तोर चक्कर में महूँ ल मारही। कैसे करबे? तोर चक्कर में बबर देखता, काम बुता छोड़ के आ जाते। निकल ना वो, थोकन निकल जा। मोबाइल फोन नहीं धरे हो का तुमन? नहीं आथे रे, काबर जीव ला धक धकात हस तैं ह। निकल जा न वो। वो नहीं आथे त तैं नहीं जा सकत। मैं जहाँ बात देबे, ओकर बाबू हो जानही त किसी की। देख ना यार, मैं सबके शादी होगे, हमरो शादी होगे, हैं? अब साली कहाँ 6 महीना के बाद गाँव मन ला कमन देखी त काय करी? अबे नहीं आहे ना, महूँ जानत हूँ। देख, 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 देख। तीर मारी, तीर बे, तैं नहीं समझत ना बे। ओई दे रे, तोर भौजी देख के मुस्कुरात रे। का हाँसत देख ना। ए दादा। देखतेच कहाँ? कब आइबे हो रे? 3 महीना बाद आही। 3 महीना कब निकलही रे भाई? आज ही लेके जा। हाँ। सोचना की बात लेके जा रही तो रे, पर बाबू गलत ले मारही भाई, माँ कसम। त तई हाँ के दिख जा। कौन है? ओकर बाबू ल देखे, 6 महीना नहीं, 6 महीना वाला है। पुराना पद्धति का आदमी, मैं का बताऊं रे, शादी करके ना पागल हो जाती इससे लग। मैं भगा के ला, हमरा कोई टेंशन नहीं। तोरे बढ़िया है भगा के ला, महूँ भगा के ला रही तो ना, कहाँ एकर चक्कर में पड़ गया मैं। अरे। चल तो पानी पी। कर बाप ला बताए ल पड़ही, रुक जा, बता हम। ए रे, सास ह देख डरिस। जा, तोर स्वागत करथे घर में आज। हाँ, ले ना, टेंशन झन ले। हट ना बे, एती बर आ ना। आज रे एक पैक तो मिल जतिस रे, थोक रे बंटू, थोक कना जतिस। अरे बंटू, वो दांत रे। हाँ। अरे, आता तो आना, गुपचुप खवाल जाबो, लेगहूँ आ। ए रे। का हो गे? गुपचुप खा जाबो, चल ना। पागल उगल हो गे, गुपचुप खाए बर जाबो करके बोलत हस। पागल हो गे हैं। एक गुपचुप खा लो, कहू। सुन ना, तैं लिहे बर आबे मोला ना, तब जाबो, ठीक है? अरे, अभी 3 महीना है वो, 3 महीना, 3 महीना है। आज बस आ हाँ गऊ, एक के दिन बस चल दो, गुपचुप खा लो। तैं रोज रोज के आथस, घर के मन, हम बाबू मन चिल्लाही त। अरे चिल्लान दे, कहि देबे गे रहे मैं ऐसे कहिके। बात है, खुद तो डरत है, हाँ। और हिम्मत ही बनात है। तू बतान रे, तोर भौजी रे। तैं बता ना तोर भाई ला। अरे यार बंटू। वो तो नहीं जाऊँ पूछेगा। अरे आ ना वो, चल ना वो। नहीं चिल्ला दी, ले बेग में जा। अरे बंटू। तो शाम तक पिला देते। का सोचे ये दे पीछे खड़े कोई। हनीमून में वहाँ लेके जाहूँ, डोंगा में घुमाहूँ, पर ये पगली बात ला मानत नहीं है बंटू। फिर मना नहीं आना, मनाते ना तो जाती। अरे दादा रे, काई सीन है मनाली के रे बंटू। अब वो तो ट्रेन बैठा देते ना, मजा आ जाती। मनाली। का मजा ही? का मजा ही? का मजा ही? मनाली जाबो रे। कहाँ जाबे? मनाली। कहाँ? मनाली। अउ कहाँ जाबे? अउ डोंगा में घूम अब ये कौन है? चढ़ के कतका मजा आई। कहाँ? आई? सर, समुंदर के मिनी गोवा जाबो। अच्छा, समुंदर में नाव चलाबे। का करे ला? सारा है लगत है। नहीं, नहीं भैया। हाँ, हाँ। के दिन हो गए रे बाबू तोला देखत ही। तभे दुखी राम भैया बोलत रहिस हे गा। ये दे रे। आथे उतारथे के। अरे नहीं जाना शादीशुदा हो। अच्छे सोचत टपोरी कोई। अरे सुन तो गा। ये दे रे। अपने डौकी ले। मार खवा दीजिए रे बंटू। बड़ा, बड़ा सेखी मारत रहिस हे पूनम ह। हमर टीवी में दे आथे, दो आथे, दे आथे। बड़ा गोपी बहू देखत रहिस हे, लेकिन ओकर टीवी में कइसे जेठालाल आत रहिस हे, गोपी बहू। एके सीरियल के सब कलाकार के नाम लेत हस। कतना कन सीरियल देत रहिस ओकर म, हमर म काहे नहीं देवय? अउ का कहत रहिस हे, हाँ, पैसा डलवाल पड़थे। उहाँ डाल के देखत हे, करोड़ कहूँ चलही त गोपी बहू, कोकिला मोदी कतना सुघर करथे दाई, ओकरे कस सीखा हूँ हाँ। टीवी में पैसा डाले। त ए, ऐसे नहीं चिल्लाहूँ, जाके रिचार्ज कर, रिचार्ज। महू देखा दादा, कति बर डालहूँ त मोरो म अच्छा अच्छा सीरियल चलही। चलो कर लेथन शुरू। कैसे चलही? गुल्लक दे, गुल्लक खुले ही। हाँ, होइस, होइस, होइस। फिर डालना कति है पैसा ला? पागल। एखर मुंह कति है? मुंहे नहीं दिखत है एखर तो। एक मिनट, एक मिनट। अब का रिमोट में डालो मैं? हाँ, रिमोट कनेक्ट ना शब्द आत हे। अब टीवी चार्ज कैसे करत हे, नहीं मालूम। डाल देथंव, पुट्ठा में डालूं तो कहूँ एखर द्वारा कनेक्ट तो हो ही जाए। एक काम करथंव, पुट्ठा में डाल देथंव मैं। फिर पुट्ठा में डालूं तो कहूँ उतर दिही तो इहू टेंशन वाले बात हवय। फिर टीवी कैसे चलही? गोपी बहू देखना है, तारों का महकता देख। डाल के देख रिमोट। हाँ जी, ओइच ला पूछत हूँ। पैसा एमा डाल। कैसे डालम, कैसे डालम करत हस? मारथस काबर ते, हाँ? तेला बता तो, पैसा डालत हूँ, मोला गोपी बहू देखना हवय। ते एमा कैसे पैसा डालही रे? अरे तो वही तो पूछत हूँ, मुंह कति ओखर बता दे, मुंह डालहूँ मैं ओखर। रिचार्ज होथे। हे भगवान। नहीं डाला। त कामा डालही पैसा ला? ओती डलवाए लगथे महतारी, ओती ले, ओती ले। ले ठीक हे भाई, अपन पैसा में करवा। वाह रे। दई अपन पैसा ला। ले दे। उद्दम दे दूंगी मैं। रखे हैं एला मैं, हाँ, चॉकलेट खाए बर देथंव अपन बेटा ला। अरे उद्दम दे दूंगी मैं। उद्दम दे दूंगी। पूरा बेअक्कल है। याद रे, बाबू कर हिम्मत दिखाइस तो। बाबू, ए बाबू। इधर ही। हेलो, सुनात नहीं है, भैरा हो गया। अरे का हो गए? का हो गए करत हवच? ऐ, तोर बहू लेके आबे जा। पगला गए हस का ते? मैं पगला गए हस, मैं नहीं पगला हूँ। ज्यादा दिन के नहीं गा, 4 दिन के बस, 4 दिन के आगू पाछू शादी होय रहिस हे, ऐ। आज काली जुवार का छट्ठी रहिस हे, ऐ, अब मोर डौकी मोर घर में नहीं हवय। बेटा, मोर बात ला सुन। मैं नहीं गुना मैं, बेटा सेटा मत कहिबे मोला, हाँ। अरे मोर बात ला सुनबे रे। का सुनही? हमर पुरखा से चलत आत हे, ओला जाना। 3 महीना हो दे। अब पुरखा के चीज ला माने जाथे। अब 3-3 महीना देख रहे, ले बता, 3 महीना तो हो गए, कतेक दिन देखबो? देख बेटा, मैं का कहत हूँ, पुरखा के जे बात में चलत आथे ना, ते ना सुखी रोटी मस्त जिंदगी के साथ चलथे। मैं ना पुरखा सुरखा के बात ला नहीं मानव मैं, हाँ? वाह रे पुरखा। तोर पुरखा में तब साइकिल रहिस होही। कौन हा साइकिल में जाही? अरे यार, पुरखा चलत आथे के लेहे जाना है बहू ला, तो साइकिल में जाथे। बाबू, पुरखा ल, पुरखा ल छोड़ ना गा, पुरखा पुरखा चक्कर में। नवा जमाना का मैं साइकिल में डौकी ला जा रहा दादा। सही है, चढ़ा के रखे चल। बेचारा लइका ल वाह रे, तो इतना अपन दिखत हा, देखत हा, तेला मोर दुख पीरा नहीं दिखत का मोर लइका के? मैं बिन बहू के हवंव, तेरे घर आंखी तक नहीं दिखत हवे। वाह, वाह, वाह। एक कन जाके ला ली, तोर का जात और पुरखा। तोरे बेटा चल दी, मत जा बताए हवंव। अपन फूफा ल बुला लियो, चल दी, उहू दिन बात ला कहे हवंव। जानत हस कि नहीं, पुरखा से का चलत आत हे? पुरखा, पुरखा, पुरखा हे भगवान। अरे दाई, वो चाबी मांग, चाबी मांग, चाबी। चाबी उबी नहीं जा, तोला कामा लेहे ल गे रहे हों, साइकिल मा, साइकिल मा जाथे लेहे ला। हे भगवान, तोला कोन समझाए? पुरखा तो ना, बहुत दूर के बात हे ना, पुरखा कोन मेर के डोकरा ढाकरा कहाँ के शादी कर साइकिल के चाबी दे, मोला दे। लगे हे जा। हाँ। वाह रे डांस। मोर बेटा बहू लाई हे। बहू आते दुखी भी हो जाबे। हाँ, लेके यहाँ, हाँ। मोर बेटा बहू लाई रे। करा साले ला। साइकिल में तो बहू बाई यही नहीं। तोर पुरखा म चलत आथे। ओकर पुरखा म नहीं चलत होही त काय करही? ये काय बुलाथे? तो सही है। ए, कइसन पुसई हे? चले भी दिस। पुसैया। हाँ जी। ओकर घर में न माँ हे न बाप, कइसे निकल गे? बड़ धूल ले आन। कइसने बिदाई होथे? हाँ, ले जा। अरे चल जल्दी। ये देना धर ना दीदी। दे। अरे, साइकिल ला कइसे चलाऊं? अकेला चला चलात आए हंव, है ना? हाँ। डबल भी के चला नहीं सकंव। राह एला पूछा। सुन ना, साइकिल चला ला तोला? काबर? नहीं, बता ना, आथे का? नइ बताना त काबर? साइकिल चला देते, मोर गोड़ हाथ अब्बड़ पिरात गे। एक काम हे। हम नहीं चलान दादा, इसने साड़ी ये का? साइकिल ला। कैसे करे? ये राम। हाँ, आइडिया। बुधारू, तोर पुरखौती के जुगाड़ हो गे, चली? चली। चल, भौजी रेडी हो गे ना? हाँ, हाँ, रेडी हे, चल। चल। कहाँ गे स्कूटर वाले? बइठे हे अगोरा मा, संगी के सुरता मा। बेचारी बहू चले साइकिल में बैठ के, एक ठन कपड़ा झोला धर के। दिन काटे न कटे तोर बिन, संगी हो, संगी हो। ये देख, तो शरम रहती तो दरवाजा में जाते नहीं। अजी सुन ना, सुन ना, रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना जी। का हो गे वो? बीच गली में रोकवात हे, चार झन देखही ते मन का सोचही? सुन ना जी। अरे, ऐसे रख। चार झन मन आत जात रहिथे वो। अरे, ऐसे गोठिया ना। ऐसे करा तो का हो? अरे, सब झन आत जवई मन देख। वो बाबू ल बता दी, फिर बाबू मोला गारी दी। सीधा मुड़ी ढाक के गोठिया, का बात? रुक ना, रुक। इसने थोड़ा सा हे भगवान। का हो गे? गोड़ा को। दतकल दिसे तक कोनो झन देखे। हाँ, ले। हाँ, बता। मुँह ना छुन छुन लागत हे जी। मुँह छुन छुन लागत, त घर में भात बासी नहीं खा रहे हो? अरे, वो सब नहीं कहा तो मैं। छी रे। ये तो जी, ये वाला देखना है, इस वाला। हाँ, बरस नहीं घसे हे, तेकर सेती मुँह सिट्ठा सिट्ठा लागत हे। अरे, वो सब नहीं कहा तो ये वाला नहीं जाना चाहिए, ये वाला। तो बरसे त कहा था वो, भाई, बरस घस ले रहिते तो बढ़िया लागतिस हे। ये देख नशा की रास्ता में रोक के गुड़ाखू घसल मांगत हे, बाहर हे। मंजन। गुड़ाखुर। हाँ। गुड़ाखुर घसथस ओ। त कइसे? अरे बहू। ए भगवान, अरे चुप चुप। घर में घस लेबे, घसथस त। पहली में चल, चार झन देखही तेन मन का कही जाने हे। ए देख कर बेटी आए हे भाई, बीच रास्ता में खड़ा करवा के अपन पति मेर गुड़ाखुर घसे बर बोलत हे। ले चल। अरे भाई, का भाई, चल भाई। गोपी बहू देखे। का बेटा? पुरखौती वाला नहीं, गोपी बहू वाला। ए दादा, मोर बहू आवे, आगे, रुकबे ना, एक कन तुमन अतेम रहिहा। ओ का कहिथे, ओ एक ठन रिवाज करथे नहीं, लोटा रखथे, तहन बहू ह अइसे लात मार के अंदर जाथे। हाँ, तुमन अतेम दाई, मारे वाला लो। हाँ, मारे वाला ना, मैं लोटा लेके आत हँव, ठीक हे, हाँ, तो फिर ना। पुरखौती वाला। पुरखौती वाला नो हे काय रे, हमरो कर रही सोचना ला। ए, ओ माँ, हाँ, तोर में अइसे उंडाथे, ओ पुरखौती वाला में ना मारथे। जाने? ले रे, कहीं रहे, रुक, मैं लेके आत हँव अभी, ठीक हे ना? अब दाई पाँव परे हे तो। पर ना। ले खुशी रह बेटी, तहूँ खुशी रह बेटा, चिरंजीव का के कइसे दूधो ना हाँ, फूटो खलो। ए, ते ससुर लगिस। ले जल्दी, ले ला तो मार, ठीक हे, घर गृह प्रवेश कर बेटी, चल। ले जल्दी। ले बेटी, कर, कर। रा, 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 रा। स्वागत। ऊपर तो निकाल ले। लक्ष्मी का स्वागत हुआ। चल, चप्पल निकाल। का कांव कांव करत हे? अइसे, अइसे झटकार, अइसे, अइसे झटकार, निकल जाए। ये दादा। न सुनात न दिखात। ये दरी बहू के सामने मार। हाँ। बाबू ये रखे होही तइसे लागत हे। वो दाढ़ी बनाथे तहर ना। ये दोनों जन के चटकन खाइस। चील उड़ाथे, चील, चील। ये दाई देख तो वो। बाबू तैं रखे रच का गए लगा। अउ का? बाबू का कहा तो? हे भगवान। चप्पल कोन मारिस मोला? चप्पल? कइसे करथस? ले। अइसना बात करथस? हो गए। बाबू। हाँ, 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 हाँ। त मोला काबर मारथस गा? काबर मारथस? ये कोन हे? हमर बहू हे जी, हमर बहू हे। लाड रच का? हाँ, अउ का? वइसे दाई? हाँ। तोर बहू हे? हाँ, मोर बहू। देख ले, पाँव तो पर दिस एक सैंडल मार के। मेरा बेटा बहू लाया है। बहू तो ना, मन अइसे, अइसे का, दस मरइच करके सब बात बता ना। का बेटा बहू लाए हे? 6 महीना होए नहीं रिसे, बहू लाने रहता है। ओ दे। कइसे नहीं लाबो त कबा? त इहाँ तो कहे रहे, ओ दिन मोर बेटा ला लेके आ जा कहिके, त लेके आइस, अउ का करे तेला बता तो। सुना आज बड़ा हमन ला तेन हा। अरे कल मजाक कर दे रहे हो रे। बैगन। अच्छा, मतलब मजाक करथस तैं ह तो मा? ये तो लाए हे, संस्कार नाम के चीज नहीं। 6 महीना बाद आती त पाँव पर रही थी। अब तो पाँव नहीं पड़ा, देखा था। खड़े हे सोझे। ए, त अपन चिल्लात हस त कतिल तोर पाँव परही। ओए बापू। जा, पाँव ला पर ले जा। कइसे करथस दादा, एकदम बहू बेटा के सामने में चढ़े बइठथस। शरम नाम के चीज नहीं हे का तोला दादा? कइसे बाबू, पी दे तइसे लागत हे। कइसे लागत हे? मोर बेटा ला मत मार जी, समझे? जब देख तब मार दी थे वो। चार चटकन मार डालिस। तेला तो मराइच करथस, आई कोनो अच्छा बात हे का? तेला बता तो। ठीक तो कहा थे, दू झन एक बेटा बहू मन खड़े हे ओकर सामने में त, हे भगवान, तो मोला बोले में भी शरम लगत हे, कहाँ कहाँ में अइसने डौका पा गे भगवान। कइसे दीदी ती जाथस बाबू? अरे भाई के 6 महीना बाद। अरे 6 महीना बाद पर वहाँ दादा, पाँव और मत पर। अरे भाई के दादा, भाई के बहू। सही है। सुन ना, एक काम कर, तोला बइठना ही रहिस त ओती बर जाके बइठ गे रहितेस, एती बर आए के का जरूरत रहिस, तेला बता, ते बइठे वाला जगह हे ना? मर रही त बता देबे भाई, आए के घूंघट कहाँ गे भैया? बता देबे, नहीं तो दिन भर परे रही है। पेट कस के लागिस। इतना टाइम हो गया, अभी तक जो गुलाम आ गए। आने करके बहू मन ला देखबे त 4 बजे उठ गे रही, खाना ला बना डरही, चाय ला बना डरही, जाके अपन सास ससुर ला दे डरही, लेकिन ये बहू अभी तक ले नहीं उठे हे दादा, का करत हे त अभी तक ले? हे भगवान, का होही ये घर के? एक तो डोकरा जाही त मोरा, एक तो परंपरा वाला हे, ज्यादा होही त फिर अपन डायलॉग मार दिही पुरखा वाले। दादा, पुसैया, ए पुसैया, जानत हस, हमर जमाना म हमन कै बजे उठत रहेन? 4 बजे सूत के उठत रहेन, हमर भात साग ह बन जात रहिस हे। 6 के बजत ले हमन नहाए धोए रहत रहेन, जाने? अउ त 4 बजे, कब तक बजे थे? 7 बजे थे, अभी तक सूत के नहीं उठे रहे। दादा, हे भगवान, का होही, समझ नहीं आथे। ए घर म तो मोर सिवा कोनो चिंता नहीं हे, घर के लगथे, तइसे लगथे दादा मोला। मिरगुर के घर ले तइसे लगथे, कइसे? अउ कोन करथे? दादा, ए, आज क्या हे बहू, मोला मिर्गी धर ले कहिथे। हे भगवान, राम, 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 का होही ए घर के? सुबह सुबह ले। का बड़बड़ात हँव मैं ह? जानत नहीं हस रे, का जो पहले दिन अइसन काम करथे तो दूसरे दिन से कहाँ से उठही? के रांध खवा के चाय वाय दे देते रहे तुमन ला, हैं? कइसे हैं? ओ हा अभी 7 बजे उठे, तेरा मुख नींद नहीं खुले, नहीं देखा था आखिर कइसे करत हे? त इतना म कइसे चलही बेटा, तेला बता। चुप तो बा। नवा नवा आए हवय, आई। मोइच ला चुपा, हाँ, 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 हाँ। अब तो मोइच एकदम से कचर। हाँ रे, अब तो मोइच ला चुपा हा रे तुमन, हाँ। बहू जो आज हे घर में तुहर मन के। जाओ, उठी काम ला करो। मैं ह करव रे। चल बहू जा, काम उम ला करबे जा। हाँ, मैं। हे भगवान, समझ में नहीं आथे घर के का होही। आज देख लेथव, अगर कल जल्दी नहीं उठी ना, तब फिर अउ बताहा फिर। उतने लाना रहिस ना। दादा, देख तो कइसे हबर हबर खात हे। को भुखाए नहीं खा, खाए भुखाए कस दादा। ए, ये तो छोड़त हे, तइसे लगत हे खाना ला। बहू, है पेट भर के अपने खाओ। छोड़त हस का बहू खाना ला? हाँ। दादा, हमर घर म उसना नहीं करा जाने। ये देख ले, सास ल ही खवा दी जूठा खाना। बेटी, सब ला खा जाने, हमर घर के रिवाज हे, जतना करना, अन्न के एक ठन दाना तक हम नहीं छोड़न। हाँ। चाट चाट के खा लेथन थारी ला पूरा हमन। जाने? बात करथस अम्मा, पेट के पुरता ही खाहाँ मैं। आई त ओते का नहीं लिया रे बेटी, कतना का छोड़त हस, देखत हस ये दादा। राम राम, हमन कभू अइसने नहीं करेन दादा। हमन भाई नौटंकी सास तक। अइसने कि दतना करता तो, ओ गिरे तेनो तक हमन अइसे चाट चाट के खाथन बेटी, अब तो इतना कन भात ला फेंका कोई था। हम नहीं खावन अम्मा, अइसना हम नहीं खावन। दादा, ओला सब ला खा, तोला खाए चला पड़ी। चल खा, ओला खा। नहीं छोड़ा बेटी, हमर घर के खाना उना मन ला। ले, कौन नहीं खा छोड़ी? लग दे अम्मा। चल खा, खा, खा। चल खा दादा। मैं कैसे खाहाँ बेटी? हाय, बहू के जूठा थोड़ी खाथे कोनो। चल खा। तो मोरो तो पेट भर के, मैं कैसे खावां? ले मैं अभी तक खाए हूँ। ले खा तबो। अरे हो तो नालायक उतना ही लेना रहिस ना जितना खाना है। ले मिर्चा चाप। ए दादा, तो मोला का खवा दे बेटी? ये ले पानी पी ले, पानी। दादा, ये इधर ससुर आ गए। कैसे लगथे दादा? हो गे बेटी, बस। आज हो गे तो हो गे, काली ध्यान रखबे। अब बने लागिस तोला? मोला है दादा, जात हूँ मैं, नहीं तो मोला खवाइच के मान है। ले बेटी, काल ला ध्यान देबे हैं। अइसना मिर्चा उर्चा मत तले कर बेटी, आलू ला भूज दे कर। जात दादा मैं। अब बने लागिस होही, मोला खा खा के कहा तब होही। पेट भर के कमल खाऊं मैं। जात हूँ महू रंग। ए, अब छत में बैठ के खाबे ओए? नहीं जी, लेना। दे, दे, मैं खवात हूँ, दे भैया। भाग, भाग। नहीं जी, रुक ना, मैं खवात हूँ तोला। अरे, अरे, मैं खवात हूँ। मैं खवात हूँ ना, देखा बटन से ले। बर्तन मांजत हे। ये दे, हो गे ना अनर्थ। ऐसी छोटे। अब कलेश आके बैठ गे मेरा। हाँ। माँ का राज में गिलास नहीं धो सके, तो टुरा मन हा बीवी के राज में पूरा काम करथे। हमर पुरखा में आज तक होय नहीं। ए मन देखत हच, एक दूसरे के जूठा ल खा। ये बुद्धि हम आग दरे नहीं आ रहा है। खात हे। हमर आज तक पुरखा में नहीं खाए। अरे दादा रे। अरे बाबू। हाँ, सब देखे बर बैठे छे। मरे के बाद तो बैठे छे देखे बर दादा परदादा। काय हे? ए बाबू। बर्तन मांजे ल भिड़े। आज तक साले अपन चड्डी नहीं धोए, बर्तन धोए ल भिड़े हे। गा बाबू, हमीच मन खाथन गा, त महू। दोबारा डब्ल्यू डब्ल्यू। वो देखो करत हस। आज तक हमर पुरखा मुछ न करे, जूठा कखरो मांजे हे ना मन। हैं, बता तो। हमीच मन तो माई लोगन मन करथे वो चीज ला। हमीच मन तो खाथन गा। अरे बे, भाग बे। ए भगवान, कैसने कैसने परिवार दे दे हे। वो डोकरी ल देखबे तब होच नहीं, अउ मोर लइका ल देखबे तब होच नहीं। पूरा, पूरा चघा के रख डरे हे अपन लइका ला। हे बाबा, कैसे करा बाबा? मोर दादा परदादा मन देखत हो, का कहत हो रे? का करा हो बे? पूरा नाक कटा के रख दे, तैसे लागत। ओ भगवान रे, तोर पुरखा। साले चलबे किसी नहीं करत हे। डब्ल्यू डब्ल्यू देखथों, तेनो ह नहीं चलत हे। यार, रिचार्ज करा के ला, का होगे, समझ नहीं आत हे। फिर देखा लग। गजब पहरेदार। मुसवा कस सुटुर सुटुर रेंगत हे। फिर जाथे मुसवा कस सुटर सुटर रेंगत हे। कहाँ जात हस? ए, तेरे नइच लड़ा रे, नोच लड़ा रे। बुलात रहिस त जात। महा देख लिस। हाँ। तोर बहू हे। तब बुलात हे, खुसर जा रूम में। नहीं जाना था, पुरखा में का होय? जानथस कि नहीं? ए, इधर ही। हाँ, एक हफ्ता रूम में नहीं जाना है ओखर। हमर पुरखा चलत आत हे। पुरखौती लात मार देबे का? का चीज दवाई मांगत रहिस गा, त जात रहे। दे दी, तोर अम्मा दे दी। यहाँ तेरी। जावा गा। फिर जावा करत हस। चल, ओती बा। सुधे चुपचाप। हाँ। जावा करत। अरे मुसवा ले। सुटुर सुटुर रेंगत रहिस हे। चपक दे तो। ये का है? चल बा। देखत हस, टूरा ह कइसे ओखर गोड़ ल छपकत हवय। आज तक ले हो गे, कितना को पास। गोड़ ल नहीं छपकिस। अउ देखत हस, कहाँ अपन बेटा ला अच्छा ढंग सिखाती, बेटा के गंदा ढंग अपने सीख के आथे। शुरू करा, बाद में गिरत रहिबे। कोई प्यार से नहीं उठा सके, धक्का दे के उठा दे। उठाए तो प्यार से ही समझे, लेकिन तोला गिरना रहिथे हर वक्त। ए, काय? राम, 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 ए दादा। ए, काय हो? कोन ले मेरा? चपक। एक झापड़ दी तोला। चपक बोला ना, सब चपक। मैं चपक हाँ। चपक बोलना मोर। ये सब नियम पालन नहीं करत हे, ओकरे नतीजा हे। चपक बोलना मोर, चपक पहले। कौन कलेश आग बैठ गए का हो, ए दादा। चपक मोर बोलना। ए दादा, टोपी, ता तो बैच अब रे। पूरा पुरखा ही मन खा दी तैसे लगा। अच्छा, हाँ, हाँ, पुरखा तो हमन खा दी, हम कुछ दाना तेला पता तो है। बड़ा तो मोर पुरखा में होथे, मोर पुरखा ए भगवान, करवाई छी। और तोर बेटा नया पुरखा बना के समझे? जा तो जाके अपन डौकी को सब का तेला, हैं? चल तू चपक, नया नियम बना के तोर बेटा है तो चपक अब मोर बोलता है। दादा। हटा दो। ते घर लगा के चपक। अरे ऐसे का? कैसे का? अरे ऊपर ले बाबा देखा ले। कैसे करता जो? हाँ। अच्छा, अब तो बाबा है देख डरी, हाँ ना? तोर नया नया नियम बना ले। तोर बाबा नहीं देखत रहिसे। अउ तोर बेटा हा बहू के गोड़ ला चपकत था तो नई नियम बनिस हवय। हाँ, राम, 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 राम। ले रुक, चपकत था तोर पैर ला। रुक बाबा, देख डारी मैं। तो क्या था फट। चपक दिस ते पूरा पैर के पीठ पीठ भी चपक दिस। सरसों के तेल हे, ओला शुरू ले आ। पैर में अच्छा से लगाबे, ओकर बाद दबाबे। ठीक है ना? हैं? अउ कुछ नहीं, चल ठीक है, तकिया बस दे दे। अच्छा, कोई बात नहीं, मोर बेटा कुछ अच्छा काम तो करिस। आ गए लाइन पे। 100-100 जूता खाए तमाशा घूस के देख। का अच्छा काम करिस? तेने कहावत हे। का अच्छा काम करिस? अपन बेटा तो कहीं निकाल के रखे है। नहीं रखे हो कहीं अब? ई कत्ता तो गोड़ ला चपक, गोड़ ला चपक करत हे। ना पूछा कर दी बाबा के। बात करत हे। गोड़ ला दबा दे मोर अभी। नहीं दबा, हाँ। हाँ, तो चपक बे। नहीं चपक, हाँ, काय कर लेबे? हाँ, हाँ, चपक। चपक, हाँ, कथा पति देव, चपक, हाँ, टेंशन मत लेता है। बाबा के आत्मा फोटो से निकल के आके बोलत हे। सही बात हे। बाप पुरखा में ये चीज होथे नहीं होथे, बात के बात हे। लेकिन भाई, ये नियम तो कतई अच्छा नहीं है कि पति पत्नी के पैर दबाए। आग लग जाए आज के संस्कृति में, लेकिन पति पत्नी के पैर नहीं दबाना चाहिए। कोई अगर जो दबात भी होही ना भाई, छोड़ दो, काबर कि नियम उल्टा ही है। हमेशा आप सब झन देखे हो, माँ लक्ष्मी हमेशा विष्णु भगवान के पैर दबात हुए ही उनके पैर के पास ही बैठे रहिथे। तो जो भी है, जैसे भी बड़े, आज का समय ऐसा ना कि सब आदमी औरत बराबर, अरे कहीं से भी बराबर हो, कुछ भी हो, लेकिन औरत आदमी के नीचे ही है। ये मोर भी मानना है भैया, जेला जो आज के नया सोच, नया उड़ान उड़त रहा है, लेकिन सच्चाई यही है भाई। पति ला परमेश्वर माने है, ठीक है, मत मानो पति ला परमेश्वर, लेकिन ऊपर से हाथ पैर तो मत दबाओ भैया। कैसे इच्छा होथे आदमी से पैर दबाए के, कैसे कोई दबाए के, हम तो मरत रह जाबो तो नहीं दबान। चलो, अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो को लाइक करना, चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेना। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक जय जोहार।